दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना करम डंडी तिंगोन एरा। करम डंडी जे रई, इदिन CGL गही सिलेबस नू सज्जका रई, संगे संगे इदिन क्लास 9, 10, 11, 12, BA, MA अरा B.Ed गही सिलेबस नू हूँ सज्जका रई, हाँ। तो इन्ना नाम अख़ोत करम डंडिन, हाँ। एरा करम डंडी गही जे रागे जे रई, आद पहटा गुने जोक जोक जुदा मनो, मुन्दा जोक जोक पहटा तरते गा जुमरा अंगी और मना अंगी मल हूँ जुमरो। मुन्दा एन डंडी गही लिरिक्स जे रई अदिन कमेंट बॉक्स नू ची लगोन, नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा बुझुरना गही चिहुट ननके, हाँ। इन्ना एन निमन डंडी गही रागे एकला तिंगोन, मनेन नीम दव लेकन तंगआ ती बुझुरना गही चिहुट ननके, हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। ई चकोड़ा जे जनामे हरियर रे, चकोड़ा जे जनामे हरियर रे, चकोड़ा फुला बिनु सोभय रे, चकोड़ा फुला बिनु सोभय। ई चकोड़ा जे जनामे हरियर रे, चकोड़ा जे जनामे हरियर रे, चकोड़ा फुला बिनु सोभय रे, चकोड़ा फुला बिनु सोभय। ई चकोड़ा जे जनामे हरियर रे, चकोड़ा जे जनामे हरियर रे, चकोड़ा फुला बिनु सोभय रे, चकोड़ा फुला बिनु सोभय। ई राजा रघुनाथ से हाथी बिनु सोभय, राजा रघुनाथ से हाथी बिनु सोभय, चकोड़ा फुला बिनु सोभय रे, चकोड़ा फुला बिनु सोभय। ई राजा रघुनाथ से हाथी बिनु सोभय, राजा रघुनाथ से हाथी बिनु सोभय, चकोड़ा फुला बिनु सोभय रे, चकोड़ा फुला बिनु सोभय। ई राजा रघुनाथ से हाथी बिनु सोभय, राजा रघुनाथ से हाथी बिनु सोभय, चकोड़ा फुला बिनु सोभय रे, चकोड़ा फुला बिनु सोभय। ई चकोड़ा जे जनामे हरियर रे, चकोड़ा जे जनामे हरियर रे, चकोड़ा फुला बिनु सोभय रे, चकोड़ा फुला बिनु सोभय। ई राजा रघुनाथ से हाथी बिनु सोभय, राजा रघुनाथ से हाथी बिनु सोभय, चकोड़ा फुला बिनु सोभय रे, चकोड़ा फुला बिनु सोभय। तो एन घोखदन का निमा गे डंडी गही रागे दव लग्गिया हन, और डंडी गही रागे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। और एन बआ बेद्दोन का निमन एन्देर रागेन अख़ना रई तो आ रागे नीम एंगन बआ ओंगदर, निमन एन डंडी गही रागे तेंगा गे तैयार रअदन, हाँ। तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे।